भाई सभी, मैं हूं आपका अपना बिंदर दनोदा, आपका छोटा भाई, हरियाणवी कलाकार। आप सभी से कोई खास बात करने का आज मूड है, तो आओ एक बार सारे भाई जुड़ियो और इस वीडियो ने शेयर भी करो भाई। भाई मैंने ऊपर मेंशन कर रख्या है वीर साहू भाई, सपना चौधरी और बिना बात का रोला। भाई, आजकल कलाकार एक सॉफ्ट टारगेट होता जा रहे हैं भाई। आप सभी ने देख्या होगा पिछले कुछ दिनां तै। एक बात भाई मैं क्लियर कर दूं भाई, कलाकारी हमारा प्रोफेशन है, पर हां तो हम सारे आपके बीच तै, आपके भाई हां, आम इंसान हां, जमा साधारण इंसान हम भी, एक पारिवारिक इंसान। हमारे भी घर हैं, हमारे भी बालक बच्चे हैं भाई, हमारा भी भाईचारा है, हमारे भी रिश्तेदार हैं। तो कोई घणा बड़ा हौवा कोनी होता भाई कलाकार, अर ना हमारा मन में है या बात, हम किमें घणे बड़े बन गए हां भाई। हम न्यू के न्यू हां जुकर तामे हो, सिंपल आदमी। ये देखो भाई, ये बैठे लोअर टी-शर्टां में, बुरशर्टां में, घरां आंदे एक बार सेट पे हां, स्टेज पे हां, तो चलो वो हमारा एक काम है। उसके बाद घर आने के बाद न्यूए थारा जुकर भाई काम धंधे करने पड़े हैं, न्यूए बालकां में हम भी रवां हां, परिवार में रवां हां, खेत क्यार में जावां भाई। सारी बात जुकर आप करण लग रहे हो नी, न्यू की न्यू कलाकार भी करे है। कोई घणी बड़ी बात कोनी भाई, आपको हम स्टेज पे दिखां हां या वीडियो में दिखां हां, गाना में दिखां हां, वो हमारा एक बिजनेस है, जॉब है, काम है। हम काम तै फ्री होए, घरां आ गए, न्यू के न्यू आम आदमी भाई, जुकर आप हो। तो भाई, यो रोला किस बात का, पहले तो इस बात पर जिक्र कर ल्यां आप। अर कड़े तै शुरुआत हुई भाई इसकी। भाई, वीर साहू और सपना चौधरी ने शादी कर ली थी जनवरी में। भाई, यो उनका एक निजी फैसला था कि हम इस बात को डिस्क्लोज नहीं करांगे, आप एक बार शादी कर लेते हैं। क्योंकि वीर भाई ने लाइव आके बता भी दिया था कि भाई, मन्ने ज़्यादा टीआरपी नहीं चाहिए, घणी बड़ाई ना चाहिए कि मेरी और सपना चौधरी की शादी हो गई है भाई। कोई और होता तो बड़े डोंडरे भी करता भाई, बड़ा हौवा बनाता इस बात का। तो वीर भाई एक किसान परिवार तै संबंध राखै है, और वा ए बात फेर आगी भाई, एक जाट जमींदार का बालक सै, परिवार गेल्यां चर्चा करी होगी भाई, रिश्तेदारियां गेल्यां भी चर्चा करी होगी कि भाई यो मामला है, शादी का मामला है अपना निजी। आपने पता है भाई, गामां में बाहण बेटी बहू खातर कोई नहीं भाई ज्यादा हौवा करवाता। अपने बूढ़े बडेरे रिश्तेदार सारे इस चीज ने मानै है भाई गामां में। शहरां में भी देहात है लगभग अपना हरियाणा में, और चाहे शहर में बैठे हो भी देहात से उठ के गए हैं, उनकी भी सोच वाए है भाई बूढ़े बडेरां आली कि भाई यो मामला अपना पर्सनल है। इस चीज ने लेकर आपे ज्यादा हौवा नहीं करते। ठीक है, शादी करनी है आप दोनों को तो शादी कर लो। इन्होंने डिस्क्लोज नहीं करी, ये इसका निजी फैसला था भाई। उसके बाद फिर टाइम बीत्या भाई, और परमात्मा ने दोनों के घर में इस खुशखबरी दी भाई, बालक हो गया, लड़का हो गया वीर साहू का और सपना चौधरी का। तो सबसे पहले तो हक था भाई उनके परिवार का, वीर के परिवार का, कि वो उस बात को डिस्क्लोज करते, वो अपने तरीके से करते, बात रख के करते कि भाई ऐसे ऐसे हुआ था, शादी की थी हमने और आज लड़का हो गया है। तो वहाँ से ही यदि ये सूचना आती, ये खबर आती, तो कोई घणा यो मामला उलझदा ही कोनी, उछलदा कोनी। तो कुछ भाइयां ने भाई कहीं से पता चल गया और पोस्ट डाल दी, बात शुरू हुई फिर उड़ै तै, रोला शुरू हो गया उड़ै तै। और नेगेटिव कमेंट आने लग गए भाई। घणे भुंडे कमेंट आण लग गए, जो कोई भी इज्जतदार परिवार, इज्जतदार घर का माणस, चाहे कोई भी हो, वो किसी भी बैकग्राउंड से संबंध रखदा हो, तो वो भाई उस चीज़ तै दुखी होए होगा, खून जळैगा अर दुख होगा भाई, कोई इसमें दो राय नहीं है। भाई, मैंने भी वो कमेंट पढ़े थे, मैंने भी वो पोस्ट देखी थी। घणे, मतलब, कोई इस तरीके के कमेंट करे नहीं सकदा भाई, किसे भी खातर। जे कलाकारी इतनी गलत है तो भाई बंद करवा दो सारे भाई लुक लुक के। इसमें तो माँ बहन बेटी भी आऊंगी भाई कलाकारी लाइन में, तो क्या वो गलत हो गए भाई? यदि यही है तो हरियाणा में भाई खाप पंचायतें हैं, सरकार है, अपना एक सोशल एक सिस्टम है। यदि इतनी आप गलत मानो हो इस लाइन ने, तो भाई कोई बात कोनी। और भी बड़े आंदोलन धरने हुए हैं भाई, इस बात को लेकर भी आप एक धरना कर सका हाँ कि भाई कलाकारी हरियाणा में नहीं होनी चाहिए। और कलाकारी का अपना अपना एक रूप होता है भाई। स्टेज पे डांस करना भी कलाकारी का एक पार्ट है भाई। और जहाँ तक बात सपना की है, तो सपना ने भाई आपने देखा होगा, कदे भी देसी पहनावा होता जो सलवार कुर्ता, उसमें उसने हमेशा डांस करया है। कोई बेहुदा प्रदर्शन या बेहुदे कपड़े, बेढंगे कपड़े कदे सपना ने पारे नहीं। यह बात तो नेशनल मीडिया पे भी चर्चा का विषय बना रहता था कि भाई सपना अपने ट्रेडिशनल ड्रेस में ही डांस करती है, तो वो भी कोई गलत बात नहीं थी भाई। और जे उस बात ने भी गलत मानो हो तो भाई फिर ताम देखण क्यों जा करो भाई? सपना का कड़िया शो हो जाता तो भाई हजारों और लाखों की भीड़ जुड़ जाती थी भाई, तब तो गलत नहीं लग्या करता भाई। तो सीधी सी बात एक है भाई, किसे का परिवार पे, किसे की माँ बहन पे टारगेट करोगे, लांछन करोगे तो भाई दुख होगा। दूसरी बात, कुछ लोग ही आके लाइव आके न्यू कहण लग रहे हैं, भाई वीर ने गालियां दी। वीर की मैंने वीडियो देखी पूरी और मैं जुड़ा भी था कुछ देर के लिए, हालांकि शूट था मेरा उस दिन। मैंने देखा था वीर का लाइव। वीर ने एक बात कही है भाई, जिस भाई ने गाल दी है नी भाई, जिस भाई ने मेरे पे लांछन लाए हैं, सपना पे लांछन लाए हैं, भाई उनका कोई समस्या है तो वे मेरे धोरै बैठ के उस समस्या का हल काढो भाई। न्यू सोशल मीडिया पे लाइव आके कुछ कहना तो बहुत घणी गलत बात थी। और दुख होगा भाई, थारी माँ बहन ने या मेरी माँ बहन ने कोई गाली देगा तो भाई लाइव मैं भी आऊँगा। कलाकारी भूल जाएंगे भाई उस बात पर आके, क्योंकि मैंने जैसे ही शुरू में ही जिक्र करया इस बात का कि हम भी भाई एक बारी हमारा जॉब है कलाकारी का, हम उससे फ्री होने के बाद घर आवां तो हम भी आम आदमी हाँ, थारा बरगे न्यू के न्यू। हमारा धोरै बूढ़े बडेरे आवां है, भाईचारा अड़ोस पड़ोस का बैठा है भाई, गाम गुआंढ के भाई आवां है, बात करां, सारी न्यू के न्यू जो आम आदमी की लाइफस्टाइल होता है, वही म्हारा हुआ है भाई। तो भाई दुख सब नै होगा भाई। कुछ भाई लाइव आकर न्यू कहण लग रे वीर ने गाल दे दी, न्यू कर दी। भाई वीर ने उनको कहा है जो बिना बात का इसको एक हौवा बनाने की कोशिश कर रहे हैं, जो गाल देने लग रहे हैं भाई, उनके लिए तो आप सोच के देखो, छाती पर हाथ धर के देखो एक बार, क्या आप अब उस जगह पे होते तो क्या आपको दुख नहीं होता भाई? क्या आप लाइव नहीं आते? और कलाकार का ऐसा मामला होता भाई, को राजस्थान तै पोस्ट डाल दी, किसी ने यूपी तै डाल दी, किसी ने दिल्ली तै डाल दी, को हरियाणा तै डाले बैठा है। हरियाणा में भी इतने गांव है, तो कुछ लोग न्यू कहां भाई उन तै जाकर स्पेशल मिलता। क्या भाई ऐसा पॉसिबल है कलाकार के लिए, एक एक के घर आ जाऊंगा? तो सोशल मीडिया पे आके भाई ने बोला था कि आप जो कह रहे हैं वो बिल्कुल गलत है भाई, ये मेरा निजी पारिवारिक मामला है, इसमें इंटरफेयर आपने नहीं करना चाहिए। कोई गीत आवे, गीत अच्छा ना लागे, उसके पे नेगेटिव कमेंट करना आपका फर्ज है, वो आपका अधिकार है। ऐसी कोई बात नहीं है कि हमने इस बात का दुख हुआ है, आप स्वतंत्र हैं। आपने गीत अच्छा लगा तो आप पोस्ट डाल सकते हो भाई, यो गीत में दम कोन लगा, मजा नहीं आया, और अच्छा काढो। तो आप हरियाणा से या जहाँ से भी आप बिलोंग करते हैं, तो मेरे हिसाब से हमारी संस्कृति का ये पहला असूल है, आदर्श है हमारा। किसी की माँ बहन को गाली देना, उस पर लांछन लगाना बिल्कुल गलत बात होती है भाई, और सोशल मीडिया पे वायरल करना उन चीज़ों को बिल्कुल गलत था। मैं एक आम हरियाणवी होणे के नाते या बात कर रहा हूँ। कलाकार आला मैंने जैसे कि पहले जिक्रा करया भाई, कलाकारी आली इसमें कोई बात कोनी। कलाकार हमारा एक जॉब है, प्रोफेशन है, हमको जब वो करना पड़ता है तो हम कलाकार है। उसके बाद वीर हो गया, सपना होगी, मैं हो गया, कोई भी हरियाणा का कलाकार है, वो घरां आवैगा तो भाई वो भी एक आम आदमी है, वो भी किसे का बेटा है, किसे का पिता है, किसे का भाई है। तो भाई वे चीजें शायद म्हारे रिश्तेदार भी देखदे हो, म्हारे माँ बाबू भी देखदे हो, तो भाई के बीतेगी भाई कलाकार पर, आप बताओ, क्या उसको दुख नहीं होगा भाई? तो उन सारी बातां को देख के वीर भाई को भाई दुख होया और वो अपनी जगह पर जायज था। एक बार जिस भाई ने उसकी बात कड़वी लागी हो वीर की, तो एक बार अपनी छाती पर हाथ धर कर नू सोच लियो, जे थारे गेल्या या बण जांदी तो तामे के करदे भाई? किसे की माँ बहन ने गाली देना, किसे पे लांछन लगाना, भद्दे भद्दे कमेंट करना, तो भाई ताम भी आए करदे। एक बार सोच के देखो या बात। सोशल मीडिया सार्वजनिक मंच है भाई, सारे स्वतंत्र है, सबके पास फेसबुक है, सारे लाइव आके किसे का विरोध कर सको भाई, पर विरोध का एक तरीका हुआ भाई। अर या बात तो विरोध की थी भी कोनी। उनका पारिवारिक मामला भाई, उनकी शादी कर ली, बताया ना बताया भाई, उनकी इच्छा हुआ यार। इब मैं मेरे घर में के करण लग रहा हूँ यार, मैं सारी चीज अपनी पारिवारिक चीजें थोड़ी सोशल मीडिया पर डालूँ हूँ। तो दूसरी बात थी भाई, उसका लड़का होया है, अपने देणी चाहिए थी बधाई भाई, अपने हरियाणा का नाम रोशन करया भाई। वीर साहू भाई ने हमेशा सोशल बातां पे वो लाइव आया है, सोशल बातां पे उसने हमारा सपोर्ट करया समाज का। और गाने भी उसके देखोगे तो आप हमेशा ये ऑब्जर्व करना, वीर साहू एक आइडिया लेके चल रहा है हमेशा, चाहे हमारे हरियाणा के महापुरुषों के बारे में जिक्र करना हो या उनके लिए गाने निकालना हो, उनके लिए लाइव आना हो, तो सारी चीजें वीर साहू की आप कलाकारी में देख सकते हैं। उसने कभी भी गलत गाना नहीं काढ़ा है भाई। बात सपना की रही भाई, सपना की एक शैली थी काम करने की, पर इस बात से आप वाकिफ हैं, इस बात को आप इग्नोर नहीं कर सकते कि सपना ने पूरे हरियाणा को रिप्रेजेंट करया भाई। आप राजी हो नाराजी हो इस बात पे, पर ये सच है, सपना ने हरियाणवी इंडस्ट्री को बहुत आगे लेके जाने का काम करया है, हरियाणवी को एक ऊंचे लेवल पर ले जाने का काम करया है। वर्ल्ड वाइड सपना को लोग जानते हैं, तो इसका मतलब हरियाणवी भाषा, हरियाणवी गाने, हरियाणवी कल्चर, वो भी आगे गई है, वो भी उन लोगों तक गई है जो विदेश में बैठे हैं, जो पूरे ऑल ओवर इंडिया बैठे हैं। आज सपना को ऑल ओवर इंडिया लोग जानते हैं भाई। मेरा कल परसों शूट था, पंजाब के डीओपी और एडिटर आए हुए थे, वो हरियाणा में दो तीन ने छोड़ के किसे ने को जाणे थे भाई, उनमें तो सपना भी एक थी। भाई आपके हरियाणा में सपना ने बहुत ऊंचा लेवल कायम करया भाई, बिग बॉस तक गई हैं, पंजाब में आरनेत के साथ काम किया है या पंजाब में दिलेर मेहंदी जी के साथ काम करया है भाई। तो बॉलीवुड में काम करे। बॉलीवुड में काम किया है। तो भाई जमा दिल दुखा है भाई, जब बिना बात का उल जुलूल कलाकार को सॉफ्ट टारगेट करके उस पर आप लाइव आओ हो। भाई मैंने आपको जैसे पहले बोला है कि लाइव आओ आप, पर हमारी कलाकारी को लेकर आओ। हमसे कोई गलती हो जाती है, हम भगवान थोड़े हैं भाई, कोई गाना बढ़िया ना बण्या हो, आपने अच्छा लग गया हो, उसका विरोध करो भाई, वो भी एक सभ्य तरीके से, है ना? क्योंकि पारिवारिक हम भी हैं भाई, म्हारे माँ बाबू, दादे, काके, बुआ, फूफे, मामे, भाई सारे देखे हमारी भी पोस्ट, है ना? तो फिर दुख तो हमने भी हुआ भाई। तो सारे भाई, अनीता कुंडू जी, शुक्रिया, आप जुड़े लाइव में और आपका बहुत बहुत धन्यवाद। आप समझ रहे हो इस बात को, शुक्रिया इस चीज़ को लेकर। तो वीर साहू और सपना चौधरी जी के लिए आपने जो चीज़ें बोली है भाई, एक बारी ज़रूर दोबारा उस पर गौर करियो और सोचना भाई इस बात को। किसी के परिवार पे गलत बातें करना हमारे संस्कारों में तो है नहीं भाई। सोनू दइया भाई, मैंने ये बात पहले ही जिक्र कर दी है कि उसने उसको कहा है कि जिसने उसको गाली दी, उसको उसने बोला भाई, सारे हरियाणा को गाल नहीं दी, सबको उसने कुछ बोल्या नहीं है। उसने कहा कि भाई जिसने गाली दी है, जिसने पोस्ट डाली है नी, मैं उनको बोल रहा हूँ ये चीज़ें भाई, आप आपकी माँ बहन बेटी को कोई कुछ कहता तो क्या आप चुप रहते भाई? एक बार चिंतन करो इस बात को लेकर, एक बार ठंडे दिमाग से सोचो इस बात को लेकर। उसने आम किसी व्यक्ति को गाली नहीं दी, ना नू कहा भाई सब ने मैं नू कर दूंगा। उसने नू कहा भाई जो मेरी माँ बहन बेटी ने गाली देगा तो भाई देख उठा कोनी बात। एक बार आप इस चीज पर विचार तो करो भाई, क्या ये सही है या गलत है? मैंने आपको पहले बोला भाई, कलाकार कोई घणा बड़ा हुआ कोनी होंदा भाई, ना हमने इतना हमारा दिमाग में हुआ कि हमें कोई बड़ी चीज। हाँ, हमें आम आदमी हाँ, थारा बरगे, न्यू के न्यू जमा आम घरेलू, सामाजिक, सारी चीजें हम भी फॉलो करा, जो पारिवारिक अपना एक सिस्टम बना रखा है, सामाजिक ढांचा अपना, वो सारी चीजां में हम भी हाँ भाई। हम भी ब्याह शादियां में जावा हाँ, हम भी मरगता में जावा हाँ, हम भी खुशी के अवसरां पे एक दूसरे भाइयां ते मिला भाई, समाज का, गांव का कोई काम हो, हम भी उड़े जावा हाँ। तो आम आदमी हो कलाकार भाई, कोई बॉलीवुड आले नहीं है, वो समाज से कट रहे हैं। हमें तो नुए फिरे जा रहे हिसार, हांसी, नरवाणा, रोहतक, जींद भाई, हम तो सारे ने देखो तो हमने कोई घणा बड़ा हुआ लेकर हम नहीं चलते भाई। कोई तो अपने आप को समाज से अलग करके भाई हमारे तो बड़ा मानना अपना आपने। कद लग गया भाई? वो ये जैसा गाड़ी लेकर चलना मेरा। बिल्कुल जैल साहब, सारी चीजें आप एक बार नोट तो करो, इस चीज पे गौर करो भाई। कोई भूमिका बना के बात नहीं हो रही है ये। मैं आज लाइव आया हूँ तो कोई भूमिका बना के नहीं आ रहा ना। मेरा वीर साहू गला कदे काम भी कोनी आया मेरा तो। कदे आपने, मतलब, इस तै पहला वीर साहू गला मेरा फोटो भी कोनी देखा होगा जो इब डाल्या मैंने, क्योंकि उसके घर में एक लड़का हुआ भाई, और एक एज ए ह्यूमन बीइंग, इंसान होने के नाते आप एक बधाई नहीं दे सकते, तो गाली देने का अपना फर्ज कोनी भाई। किसी के घर में खुशी, उसका घर में होया था लड़का यार, अपना टेंशन का माहौल बना दिया, दे दे गाल, डाल डाल के गंदी गंदी पोस्ट भाई। जो खुशी का अवसर था उसको आपने गमगीन अवसर बना दिया उसके घर का। तो एक बार सोचो तो भाई, अपने घर में ये चीजें होती तो क्या फिर हम क्या करते भाई? भाई खून सारयां का एक जिसा है भाई। गांव के गांव लड़ पड़े यार इन सौदे में तो। माँ बहन पे तो भाई बेरा कत्ल हो गए थे यार, अपना सदा तो होते हैं यार, होना भी चाहिए भाई। उसका जीना के है जिसकी माँ बेटी बहन ना कोई गाल दे दे हर वो, मतलब फिर बैठा रहे है हाथ पा हाथ धरे। तो भाई सारी बात एक बार फिर मैं आप तक कहना चाहूँगा भाई, बिना बात का रोला सोशल मीडिया पे नहीं करना चाहिए। मुद्द्यां पे बात हो तो अच्छी बात हो है, मजा भी आवे। आपने सारी दुनिया ऑब्जर्व करने लग रही है। आज हरियाणा का लेवल छोटा कोनी रहा भाई, पूरे इंडिया में अपनी चर्चा है। वे हरियाणवी इंडस्ट्री ग्रो अप कर रही है। और मैं जमा हाथ जोड़ के धरता कहूँ सारे भाइयां तै, भाई साथ दे दो हमारा। हमारा कल्ला का साथ नहीं होता इसमें। हरियाणवी कल्चर, हरियाणवी अपनी परिवेश, हमारा वेशभूषा सारे आगे जान लग रही भाई। और किसी भी समाज का सबसे बड़ा आईना होता है, उसकी संस्कृति होती है। उसी से आंका जाता है उसको कि उस समाज का कितना बड़ा बैकग्राउंड है, कितनी बड़ी वेल्थ है उसकी। तो सारी चीज़ें आप सभी को गौर करनी चाहिए भाई। आज इंडस्ट्री ग्रो कर रही है तो जमा सारे कलाकार हाथ जोड़ के थारा साथ चाहें भाई, साथ दे दो एक बारी, और इब्बे नहीं तो फिर कदे नहीं। दीप सिसाए भाई, आप लाइव में जुड़े हैं तो आपका स्वागत है। और हुक्म का इक्का के ओनर हैं भाई सियाग साहब। सियाग साहब का बहुत बड़ा योगदान है भाई आज कल्चर को आगे लेके जाने में। महापुरुषों पे हम कुछ गाने कर रहे हैं भाई, जिनको भुला दिया था हरियाणा वालों ने। तो सियाग साहब का आर्टिस्टों पे भाई बड़ा सहयोग और सपोर्ट है इनका। तो दीप सियाग भाई, दिल से धन्यवाद आपका। तो भाई मैं आप तक कहने लग रहा हूँ, एक बार इस बात पर गौर करियो, अर भाई एक बार सपोर्ट कर दो भाई सारे भाइयां का। दिल तै निवेदन है थारे तै, आज पंजाब में चर्चा है भाई, हरियाणा के कलाकार बहुत अच्छा कर रहे हैं। हरियाणवी गाने काढण खातर पांच छह बड़े पंजाबी कलाकार जिनका बड़ा नाम है वो रेडी बैठे हैं, और क्या शायद एक दो महीने में गाने भी आ जाएं उनके। तो क्या आपके लिए प्राउड का विषय नहीं है भाई? तो भाई कोई भी बात करो तो भाई सोच समझ के करनी चाहिए, और गलत बात आपने भाई करनी नहीं चाहिए। इंसान होने के नाते भी देखो, बस एक बारी 2 मिनट का टाइम काढ के इस बात पर चर्चा करियो, जो रोला होया है यो, या गलत तक सही है। बस अपना आप थारा दिल, थारी आत्मा तमने अपना आप बता देगी। जिस भाई ने इस बात को लेकर एक मतलब हवा बनाने की कोशिश करी है, भाई, राजनीति करनी है तो देखो, और तरीके बहुत होते हैं राजनीति करने के या किसी का विरोध करने के। व्यक्तिगत विरोध हो सकते हैं किसी के भी, पर परिवार को बीच में घसीट के कदे नहीं भाई। यो आपां छतरी हां भाई, अपना रॉयल ब्लड है, रॉयल डीएनए है अपना। आपां ने कदे लुगाई छोरी को बीच में लेकर कदे राजनीति नहीं करी भाई, कदे किसी का मतलब छोटा दिखाने की कोशिश नहीं करी। तो आप सभी भाइयां तै निवेदन है भाई, एक बार फिर इस बात। भाई दीप सिहाग भाई सभी को राम राम बोल रहे हैं। हरियाणवी संस्कृति लेख दीप सिसाई भाई साहब का बहुत सहयोग है। Thank you Nita Kundu जी, शुक्रिया आपका। तो भाई बहुत सी चीजें हैं हरियाणा में, तो आप सभी का सपोर्ट चाहिए भाई। अर जमा झोली करके सपोर्ट मांगां सारे कलाकार आप सभी तै। इब इंडस्ट्री ग्रो करण लाग रही है, एक एनर्जी है सभी कलाकारां में। अर ईब कोई किसान धरना का आइडिया करके विरोध करण लाग जो कलाकारां का, कोई क्या में करण लाग जो भाई, सॉफ्ट टारगेट ना बनाओ कलाकारां ने, इनते काम करण दो। कलाकार थारे गेल्लां है, क्यों गेल्लां है? थारे बीच में तो लिकड़ के आ रहे हैं भाई हम, हमें कोई दूसरा ग्रह तै थोड़े आए हां। हम भी थारे बीच में तो आए, हमने के बेरा कोनी समाज में के बात चल रही है, समाज का मूड के है। हमें कदे विरोध में नहीं जा सकते भाई किसी कलाकार का है। और राजनीतिक आली बात आती है तो कई बार व्यक्ति राजनीतिक विचारधारा को लेकर उसकी कुछ और राजनीतिक विचारधारा होती है, किसी और की कुछ और, तो वो एक उसका स्वतंत्र अधिकार है भाई। उसको बीच में रख के और टारगेट करना, बहाना बना के किसी और चीज का, तो यो गलत है। देखो, सोच के देखो इस बात ने। तो भाई सारे भाई thank you, इतने भाई अच्छी खासी संख्या में जुड़े। और भाई वीर साहू को और सपना चौधरी जी को एक बार फिर मैं बधाई देना चाहता हूँ भाई। और जिसने वीर भाई की बात गलत लगी हो तो भाई मैं आपका छोटा भाई हूँ, उसने आत्मा से ये बात कही थी, उसका कोई मतलब ये इंटेंशन नहीं थी आपको गाली देना या कुछ आपके लिए बोलना। बस वही बात है, माँ बहन को गाली दे दी तो भाई रुक्या कोनी गया। और फिर भी बहुत सोच समझ के भाई ने ये बोला था कि जिसने गाल दी, पोस्ट दी है भाई, मैं उसती ये बात कहने लग रहा हूँ। सारे भाई तै मेरा कोई वास्ता नहीं है, सारे भाइयों का मैं रिस्पेक्ट करूँ और मैं हमेशा थारे गेल्लां हूँ। तो सारे भाई जरूर गौर करियो भाई इस बात को लेके। और अपना thank you भाई, सारे भाइयों ने बड़े पॉजिटिव मैसेज करे हैं, मेरी बात को समझा है। तो भाई प्लीज इस बात को आड़े मोक दो और आगे बढ़ो भाई। कलाकार भाइयों का सारे का सपोर्ट करो, जितने भी हरियाणा के कलाकार हैं जो अच्छा काम कर रहे हैं भाई, इसमें आप सारा की शान है, सारा की बड़ाई है। तो एक बार मैं आपको रमेश चैल जी से रूबरू करवाता हूँ, रमेश जी दो विचार रखेंगे इस पर। राम राम भाई सारयां ने। बाकी जो बिंदर भाई ने काफ़ी डिटेल में कह दिया है, और मेन बात, मेन मुद्दा भी यो है कि भाई बहू बेटी सबकी सांझी हुआ है, और किते या कल्चर हो ना हो, लेकिन हरियाणा में रहण आले की एक रसूखदार आदमी जिब पिछाणा जावे है ना, वो आँख्यां ते पिछाणा जावे है, अपनी जुबान ते पिछाणा जावे है। हरियाणा की तो या रही है कि गाम की, गुआंढ की, अपने गोत की सारी, और अगर हम स्टेट से बाहर हैं तो अपने स्टेट की सारी की सारी लड़कियां अपनी बहन बेटी हैं भाई। और रही बात जो यो मुद्दा है कि वीर साहू भाई साहब ने गलत बोल्या, तो भाई मेरे सवाल है, गलत बोल्या किस तै? जो आदमी गैल देगा भाई, वो गैल ही खावेगा। युद्ध है, आप नर आदमी हो, मर्द आदमी हो, तो भाई अपनी बहू बेटी माँ बहन के खिलाफ नहीं सुन सकते। अगर खून है, पानी है तो भाई ठीक सै, अगला रसूखदार बंदा है भाई। आपने गाने में भी उसके में यही चीज़ सुनी होगी, पंजाबी फिल्म में भाई ने काम करया है, तो किमे माड़ा नहीं करया, करया है तो हरियाणा का चार आदमियां में, बाहर के आदमियां में नाम करया है, चाहे वो सपना है, चाहे वो वीर साहू भाई है। अगर हम उन्हें इस चीज़ पे टारगेट करां हां तो भाई सीधी सी बात है, वहाँ तक उन भाइयां का पता लगा है कि उनके संस्कार किसे हैं। किसे की बहू बेटी ने गलत कहण ते पहला लाडलो, आपके जहन में आपकी बहू बेटी बहन होनी चाहिए। चिक्कड़ उछालन लाग रहे हो ना, तो कहना आपके ऊपर भी वह छिंटे आ सके हैं। फिर तो हमने बेरा लगा कि भाई वीर साहू भाई का दर्द के था, और दर्द वो, कहते हैं ना, स्पिरिट होए करे एक, पूरा शरीर पे किते ला दो, जमा नहीं चिमरांदी, चिमरावे कित है, जित घा हो। तो बुरा किसने लाग्या भाई? जिन्होंने वीर साहू भाई ते गलत कहा या कोई पोस्ट डाली। तो इसलिए बिंदर भाई ने जो बात कही है कि एक बार ठंडे दिमाग ते दिल पर हाथ धर के सोचो, जे थम होंदे उसकी जगह के करदे भाई? अगर चुप बैठदे तो भाई सीधी सी बात, आदमी कुहाण के लायक नहीं थे, और अगर विरोध करदे तो भाई सही मामला में, और अपनी तो भाई कल्चर के, अपना तो इतिहास रहा है यो। एक बेटी के खातर पूरा का पूरा गाम राजियां ते भी लड़या है, चाहे वो दुजाना हो, चाहे वो लिजवाना हो। आज उस टाइम के जो आदमी लड़े थे, वह तो हमारे आदर्श हैं, लेकिन क्यों लड़े थे? जो उन्होंने काम करया बेटी खातर, बेटी का हक में लड़न का। हमारे पीछे महाराजा सूरजमल जी हैं, उनका आप चित्र देख रहे हो। हम अगर उनके फैन हैं तो उसमें एक वजह ये भी है कि एक पंडित की लड़की हरनंदी को, जिसको किसी ने कैद कर लिया था, उसको छुड़ाने के लिए चूल ते चूल बजाण वाला, हालांकि उसके जात की नहीं थी, उसके राज की भी नहीं थी। आपने ये बात भी मैं क्लियर कर लूँ भाई, उनकी स्टेट की नहीं थी, जो उनकी रियासत थी वो लड़की, उसको छुड़ाने के लिए पूरी आर्मी झोंक देना। और तभी आज घर घर में उनके चित्र लगे हैं भाई। फॉलो तो हम उनने करा हाँ, और काम जो आदमी बुरा चरित्र है, इससे अपने बाहर निकलना पड़ेगा। हरियाणा की जो कल्चर इतिहास है कि बहू बेटी सबकी सांझी, सबकी सांझी है भाई। हरियाणा की अगर कोई बेटी बाहर नाम कमा के आती है, चाहे वो किसी भी फील्ड में है भाई, खेल में है, कल्चर में है, या कोई भी फील्ड लगा लो आप, हमारा सबका फर्ज बनता है उसको अपने सर आंखों पे बिठाने का, उसने इज्जत देने का। कलाकारी भी एक बहुत बड़ा फील्ड है भाई। हम लोग फॉलो करते रहते हैं सीधा कि जस्टिन बीबर न्यू है, करीना फलानी न्यू है, सारा उनके तो फैन बने रह रहे हैं, और घर के जोगी जोगड़े करके उन्हें गाल लग रहे हैं देन भाई। तो यू दोहरा जो चरित्र आप जी रहे हो भाई, मेरी तो आप सभी ते यही गुजारिश है कि भाई इसते लिकड़ो एक बार। बाकी बिंदर भाई ने बहुत, उनको हैंड ओवर कर रहा हूँ। भाई चहल साहब जी ने सारी बातें बहुत बढ़िया बताई है भाई। बाण बेटी सांझी हो है, अपने असूल है, आदर्श है अपने, ये बेसिक आदर्श और रूल बनाए थे जो अपने बुजुर्गां ने। तो भाई सारा रोला इसे का है भाई। और जब मैं तीन चार बार पहला यह बात बोली मैंने कि भाई कलाकार भी एक आम आदमी हो है। कुछ भाइयां का उए बिना बात की दिक्कत हो जाए भाई, ये तो बिना के बन गए, कुछ नहीं बन गए भाई, सारे जमा सिंपल आम घरां के बालक सैं। न्यूए थारे जुकर सारे रीति रिवाज फॉलो करे हैं। तो भाई इस बात ने गौर करके एक बारी अपना दिमाग, ठंडा दिमाग ते सोच लियो बस कि किसी की बाण बेटी ते कोई गाल देवा तो के चुप रह जाएगा भाई को? तो सारे भाइयां ते मेरा निवेदन है, इस बात ने अड़े मोक दो भाई और आगे बढ़ो। आगे और अच्छे अच्छे गाने और अच्छे अच्छे बड़े बड़े प्रोजेक्ट आपके लिए हम ल्याण की कोशिश करें। सारे कलाकार जुटे खड़े हैं और कुछ भाई हो जाए तो आपके पीसे खातर कर रहे हैं भाई। फिर वह बात फिर आएगी घूम फिर के, फिर तो हर आदमी पीसे खातर, डॉक्टर अपने पीसे खातर कर रहा है भाई। क्या किसान भी अपने पीसे खातर कर रहा है भाई? वो पेट पालन लग रहा है दुनिया का। तो परमात्मा ने हर आदमी को एक हुनर दिया है, ठीक है, वो व्यक्तिगत उसका एक रोजगार है, परंतु उसका वास्ट एक इम्पैक्ट भी होता है, वो भी आपको देखना चाहिए, उसका प्रभाव होता है बड़ा विस्तार से। तो समाज के लिए भी करता भाई, चाहे कोई हो, चाहे फौजी है, चाहे किसान है, चाहे अपने पुलिस वाले भाई हैं, डॉक्टर हैं, खिलाड़ी हैं, तो फिर ये तो आप सभी को बोल दोगे, आप तो खुद खातर करण लग रहे हैं। तो ऐसी बात नहीं होती भाई। हम प्रयास कर रहे हैं माँ बोली को आगे लेके जाने के लिए, आपके मनोरंजन के लिए हम कोशिश करते हैं कि दिन रात मेहनत करते हैं और हरियाणवी संस्कृति को और आगे लेके जाया जाए, एक विश्व स्तर पर इसकी पहचान बने आगे जाके। तो भाई सभी हम इसी प्रयास में हैं, इसी तरीके से हम मेहनत कर रहे हैं कि लेवल और बड़ा हो जाए। तो भाई प्लीज ये बातें हमारे बीच में आने नहीं चाहिए। हमारा तो इंडिया में ये एक पहचान है कि भाई वो ठेल आदमी है, जुबान के पक्के हैं, असली बात करणी माणस हैं। मैं क्योंकि सारा हम घूमते फिरते रहा भाई, बहुत से लोगों के मैसेज आते कि हरियाणा देखना भाई, बहुत से मतलब अदर स्टेट वाले भाइयों के मैसेज आते हैं। ऐसी इमेज बनी है भाई हमारी, हमारे महापुरुषों ने बनाई है, हमारे बड़े सीनियर कलाकारों ने बनाई है भाई, और हम भी प्रयास कर रहे हैं कि इस बोली, इस कल्चर को हम और आगे लेके जाएं, हमारा नाम हो। जैसे हमारे फौजी, हमारे किसान बहुत आगे हैं, और इसी तरीके से हमारे कलाकार भी बहुत आगे जाएं, ताकि हमारे कल्चर आगे जाए, हमारा पहनावा, हमारी बोली, हमारे संस्कार, हमारा परिवेश, सारी चीज़ें ऑब्जर्व करें भाई। बहुत बड़ा एक फील्ड होता है कलाकारी भाई, उससे बहुत सी पहचान बनती है किसी भी संस्कृति की, किसी भी समाज की, किसी भी स्टेट की, किसी भी देश की। तो भाई सारी बातां पर गौर करियो। और वीर साहू और सपना चौधरी जी को एक बार फिर मैं बधाई देता हूँ बेटा होने की खुशी में। और आप सभी से मैं अनुरोध करता हूँ कि इस मुद्दे को यहीं रोक दिया जाए और आगे बढ़ें। एक बड़ा सुनहरा हरियाणवी संस्कृति के लिए हमारा एक भविष्य हमारा इंतज़ार कर रहा है भाई। तो इन्हीं सभी बातों के साथ मैं आपसे विदाई लेता हूँ। और मेरी बात किसी नै कोई बात माड़ी लागी हो तो भाई माफ़ कर दियो, और जे अच्छी लागी हो तो भाई फॉलो करियो। ठीक है, जय हरियाणा, जय हरियाणवी, जय भाईचारा, जय किसान, जय जवान, भारत माता की जय।